जी अस्सलाम वालेकुम। लो प्यारे भाइयों, माशाल्लाह शौक करो ज़रा। फड़ते दे बच्चे ने मेरे भाई, एक्टिव हेल्दी बच्चे और अच्छे तगड़े। ठीक है जी। इक्या कबूतर जिहड़ा 3 दिन रुलिया फड़िया सी एहो जे ते बकाया बच्चे ने मेरे भाई। शौक तुसी कर लो। 8 पीस है। लोकेशन लाहौर शहर दी, कारगोवाल पाकिस्तान मेरे भाई। जिस भाई दी समझ आए मेरे नाल राबता कर ले। ठीक है जी। चीज़ां माशाल्लाह तुहानूं आप दस्सणगियां। किसी दी हड्डी जोड़ दा पर पल्ले दा कोई मसला नहीं है। बच्चे फड़े हुए और तगड़े बच्चे ने अल्हम्दुलिल्लाह। जे को जाणगे याद करेगा। चेतर च भी लग जाणगे, छोटे परां च बच्चे ने उंज भी काम आणगे। चाहे उड़ा के अगों रोक लो, पटाइयां च दे दिओ, जिंज मर्जी करो। आउट क्लास बच्चे ने माशाल्लाह। 8 पीस।